रज के कच्चा में फटल फटल छेदों में झुर हवा लागेला। का रे शायद नहीं बेकाम के ते काम करत रहले जोन काम बा ते करबे नहीं। लौका नहीं बका ताके अखिले मानरी पेले बा। का हे भगवान इ लइका बा के लइका का झांटी बा कौने करम में हमार लिख देला ए प्रभु। लाड़े के करम में लिखनो हमार करम फूट गइल के ऐसन घर में जन्म हो गइल ना तो हमारे आगे पीछे हाथी घोड़ा सब पड़ल रही। अरे ससुरा भागा हाथी घोड़ा का सपना देखता रहो तोरे पीछे तो एगो सरल पिल्ली एगो बिलार मुते ना जाई और सबेर से कन्हिए से राखी रखाइल बा ओके फेंके के नहीं खे जाए के। अरे अब्बा भाग गइल। अरे अब्बा राखी नहीं झाट देख देता नहीं हम ना अरे अरे साला अरे अरे साला कौन वाला रहिए खराब कर लगा रे। अरे भाई ते हवे ऐसा ही दिमाग हमारे बहुत टेंशन में बाटे। का रे का भइल बात सर तेरे जानता नहीं का भइलो का भइल दीदिया के लेके जीजो भागा था भाग चल देखो चल हमारे लड़की के लेके भागा था। का ए भगवान काहे कहे गोड़ लंगड़ बना दे आलो भाई गोड़ हमारो ठीक रही तो हम कुछ करती न। ए चुप रह का तबे सर लवर लवर कइले बड़ा बिचवा में लौके कला ना चश्मा चाही। का ए प्रभु देखा तारो न हमारे जन्मल हम ही के सिखावताई। ए का बिचवा में लबर लबर कइले बड़ा लो हां सीधा रहित गोड़वा त का कह लेतो बताओ ना का करतो बताओ का करतो। ए चुप रहो भौसाड़ी वाला हमार गोड़वा सौरे तब तोर गंजिया मार के लात मार। अरे बाप रे हे बाबूजी तू ही भागा देलो हमार जूजी ना भागा पैबो राशन कार्ड तोरी बापे के नाम बा। हाँ ये भौसड़ी वाला सही कहता रहा वही राशन कार्डवा पर लड़कियों का नाम बा हमारे। सुन ले सही सलामत अगर हमार बेटी है तो कुल का बहिन अगर घरे ना आई तो हई टेढ़का गोड़वा तो कुल गणिया में डाल के सीधा कर दे। अरे ये भोसड़ी वाला पप्पा साफ लड़चटे का गाड़ हग्गे वाला कि सीधा करे वाला गोड़ डार के। ए बस लेके भागे दे तवा के कहाँ ले लेके भागी गांव के सीमांत हेले नहीं देव इनका बंचो के आ चल घेर के मारे के। चुप कर भौसड़ी वाला खाली पौरोटी ले फूलबे कर बस के जाके पकड़ के लइबो कर बस। ओए बाबूजी परोटी नियर गाड़ हमनी के ना फूली इतना के मार के फुला दिया जाई आज। चल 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 ए बाबूजी ए तोरा बेटी और अपना बहन के बचा के सही सलामत ना लेके इन्हीं के तेलंगाना बाप के बेटा ना। बे भौसड़ी वाला फिर लंगड़े कहता जाके जल्दी से बचा के ले आओ सो। चल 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 मेरे भसड़ी चल मरद के संगे चुना के बैठ चल काट तने बच्चे तोर भाई बापा जी त हमर मार के गाड़े फाड़ दी चल। छोड़ छोड़ लो पिया अपना छोड़ हम तो सोचते हैं हमारा भाई आओ तो तोर मार के गांड के लोहू निकालो हमारे दिल को तसल्ली मिलो। छोड़ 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 हम ना जब तोरे संगे छोड़ चल ना रे भसड़ी अपनी बाप के कोई सो मनेले बड़ी गोड़ हाथ धो के बेरा रोखेला तैयार बड़ सो चल काहे न चल तड़े लागत कि अपन भाई बाप से हमर गाड़ फड़वई केते छोड़बे। लो पियन उतना हम कह देनी तो कह देनी हम तोरी संगे ना जाए तो तोरी संगे ना जाए ठीक बा। भसड़ो ढेर लबर लबर बोलू तेजे लात मुका खाना बा खींच के ले जाए चल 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 ना रे बाबूजी झूठ बोल के आइल बनी मछरी के बहाने घर जब तो बाबूजी मरबे करिया तोर भाई बाप तो गाड़ फड़ते बा चल चल चलो दादा हमार जान अब ले ले छोड़ छोड़ हमारा दो गाला बा पिटेबा ना जब ये हाड़ी मुंह डर बता अबे तो ऊ मर अबे हम मार तोर बुखार छूट गया। बस बस अब बर्दाश्त से बाहर हो गई बा बस बहुत बोले ले कपार के पसीना गाड़ी से बाहर आ गई। का करबे रे राती बेटा का करबे रे मार के तोर लोला कूच दे मार के तोरा लोला कूच दे टें जानबे। अरे हमार रनिया घर चल तोर गोड़ पकड़ता नहीं घरे चल
घरे चल तोर साड़ी साया बेलाऊ सब धो और तो तोके पियजियो छिल के सब्जियों काट के तोरी मुंह में गया घरे चल छोड़ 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 दो नहीं छोड़ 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 अरे वाह भागती है बहुत रुक जो रुक अबे तोके बताओ तन रुक बगबे रुक बगबे काय भागत मान जो सोना मान जो बाबू हमार मत सोना मान जो मत भाग जो ना तेरा तो मारे चप्पल से तो मुंह के गाड़ बना दे गाड़ के मुंह बना काय भागी रे काय भागाओ तड़े कहाँ ते भाग के जाता रे काय भाग के जाते भगबे हमसे तेज भगबे बोल हमसे तेज भगबे ते हाँ अपन गाँव करना ती हमारी गाँव कर भाग तो पता चली कि कौन मर्द पाला पड़ल बा भाग दो गला बेटा बिया भले 1 साल हो गए लेकिन अब लड़का ना भले चलल बना मर्द बने भाग दे दो गला टंगाई तारे पर धके चर दे फाड़ फरमाई तो टंगरी फरबे बोल तो को बुझात नहीं खे 5 किलो सीधरी मछली बेच के और साइकिल भाड़ा पे लेके आइल बनी ओकर भाड़ा तोर बाप दिहन अब देखा तनी कौन माई के लाल अब बाऊ के साथ आवत न सरू हम के रोके हम तो के लेके जाए तो लेके जाए चल तोरी बहनी के हित रुक अरे तोरी बहनी के हित कहाँ लेके भागत रहते हमर दीदी के जब जान तड़ो से छूटा छूटी हो गइल बा आ तलाक हो गइल बटे तो काहे लेके भागा तड़ो हई देखा तो कितना धार लागल बा में नीचे डारत ऊपर से निकाल ले हम मुंह में डाल दे रुकल क्या मार से सारे सन मारो सो मार दो सो कि मर जाई तो बहनी राड हो जाओ अरे सार लो तो हम लोग के जीजा है आ जीजा के मारना चला जीजा के पाँव पखारल जाला ए हित तार पाव पखारे ना तार गाड़ में खूटा गाड़े आइल बनी के फर बोलो ना मन बोलो अच्छा ठीक बा जितना मारे के बा मार लो सन हम अपनी गांव में जाके ए तो का अपनी गांव में जाके का करबो अपनी गंगा में जाके बोला का को हम अपनी गांव में जाके कोई देम कि तोहनी के बन दूसरे संगे भाग गई हे भगवान रउआ यही ना अपनी मेहरारू के इज्जत बदलाम करब जी ए तो हमार बहन की इज्जत खराब हुई तो जान जाइयो हम तो चिल्ला के कहो पानी पी के कहो अपनी गांव में तरकुले पे चढ़ के कहो कि दूसरे के साथे भाग गए हे नी पुत्रा के बेटा ले चल एक बात ले चल ना तुम्हारी भाई के सामने नौटंकी ना थे जा उतार तो करे भाई आ सुन लो तो के लेके जाए के बाद तो चुपचाप लेके जा न तो तारा गाड़ी में लाठी डाल देवे के समझ जाइए बढ़िया से रखिया ए बेरी हां ठीक बा हम लेके जाए बाकी एगो हम भाड़ा पर साइकिल लेके आइल बनी उ साइकिल कहाँ बा अइलो लो सार लो अटैची एमे सादा पाना ले आइल बनी अपने गांव के प्रधान लोग के अंगूठा लगवा के आई पर्ची हमरा के दे दिया लो काहे के सिस्टम पे परवा लेके आइल बड़ो से लेल बनी से लेल स्टैंड पेपर बनो कि बरी तोर बहिन भागी तो तन के घर भर के जेल में बनवाई ए गलती कर दीदी हमनी काहे जेल जाए के आ तब का गलती कर दीदी या जेल भेजे हमनी के हम अच्छे को बात बताओ सन ई लठिया काहे खातिर के लेलो सन मारे खातिर न ना हो ये भैंस सरावे आई रनिया के लाठी लेके भैंस भागत रहलिया है नहीं तो है नहीं सर सर भैंस सरा के अपनी बहन के छूटा सार तो बना दे सर जो हमके मारती है जो सर साइकिल लेके आओ चलो करे चलो बड़ा तू तो चुना करत रहलू सब चुना ठंडा गइल तार भाई हार तो मान गए ना सब चलो ई ते ऐसा साइकिल लेके आइल बड़े कौन आई लागत एक बार बंद दी चढ़ा दे बका ला इत बैठा पकड़ो मर सार के बहन अटैची अब बैठा था हमारे हीरो पूछ पर दीदी बैठ जाओ जीजा के साइकिल पे लड़ाई झगड़ा ना करिए अब से ठीक बा जा तनी भैंसी के झोर ओर के खिया लोगन ठीक बा ओ मलकाइन चले के अरे अब तुम्हारे बाबूजी खुश हो जाइयो ठीक बा चलत तो बानी लेकिन साया साड़ी बेलाऊ सब धोवे के पड़ी खनो बना खिया पड़ी याद बानू अरे चलो नहीं रानी याद बा बाबू राज रतो तन साइकिल के धक्का मारो सोन हां ई तो मार देनी की धक्का अरे सोरियो कितना भारी लगो अरे भाई बहनिया तो गइल
बाबूजी के डायलॉग याद बा? सुन ले, सही सलामत अगर हमार बेटी है तो कुल का बहिन अगर घरे ना आई तो भाई टेड़का गोड़ा बा तो कुल के गणिया में डाल के सीधा कर दे। साला